जोहार, नमस्कार। नागपुरी गोल्ड चैनल में आपने मन का स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसा नहीं हमके लागल आपने मन कुशल मंगल हो। तो चलो आज एक ऐसा गायक लोक कलाकार से भेंट करवाइल जेकर ख्याति पूरा झारखंड में है और जहाँ जहाँ नागपुरी के संगीत के चाहक वाला हैं, जो पारंपरिक गीत संगीत के धार्मिक प्रवृत्ति कर गीत मन के, चाहे विरह कर रूप मन कर जे गीत मन के सुने कर आदि हैं, उ मन कर सबसे पसंदीदा कलाकार और ऐसन कलाकार जेकर बोली उनकर गीत इतना मीठा है कि गुड़ भी का पारी। तो चलो आज हमरे भेंट करी ला गायक लोक कलाकार महावीर साहू से। बहुत बहुत जोहार है सर आपने के। आपने कैसन है? बढ़िया, ठीक हूँ। सबसे पहले हमरे बातचीत कर सिलसिला आगे करब उकर से पहले एक छोटा सा सवाल आपने से कि आपने कर एक छोटा सा आपने परिचय दे देवे और एक कैसे जर्नी शुरू होलक गीत संगीत बटे। देखो, हमार तो नाम होलक महावीर साहू। गांव हमरे कर गुमला जिला अंतर्गत नागफेनी एक गांव है छोटा सा, वह गांव कर हम रहे वाला है। और इस लाइन में जो हमरे कर गाना बजाना जो है 1984 मैट्रिक परीक्षा लिखल कर बाद ई लाइन में हम जुड़ गेली। अच्छा। स्कूल में भी गाना बजाना तो चलते रहे, लेकिन मुख्य रूप से 84 कर बाद से हम स्टेज धर ले ही। अच्छा अच्छा, ई जे गाय गाना बजाना जो होलक पारंपरिक गीत संगीत होलक, कहीं पारिवारिक पृष्ठभूमि से सीखल है कि कहीं से आपने के सीखे कर मौका मिलक? नहीं, ई तो हमर जे आजा मन रहे उमन भी गावत रहे, ई पारिवारिक गुण है एक तरह अच्छा से। अच्छा। हाँ। हाँ, वंशानुगत जे चलते हाँ, आलक। हाँ, हाँ। अच्छा, जे पारंपरिक गीत संगीत बटे जब आपने आले, जब स्टेज बटे आले, उकर से पहले आपने कर जे पढ़ाई लिखाई होलक, कहाँ तक आपने कर पढ़ाई लिखाई होलक? पढ़ाई लिखाई तो मैट्रिक तक होलक कोनो लखे। अच्छा अच्छा। हाँ। हाँ, उस जमाना में तो पढ़ाई कर उतना माहौल भी नहीं रहे और नहीं, माहौल रहे लेकिन स्थिति ठीक न रहे, चाय की भी नहीं कर सकली और का। हाँ, झारखंड में बहुत सारा ऐसा पारिवारिक पृष्ठभूमि है जहाँ पढ़े कर उसन माहौल भी है। हाँ। लेकिन पारिवारिक दयनीय स्थिति कर वजह से, और ये परंपरा रही है हमारे कर यहाँ की सब आदमी मन कहीं तो गरीबे रहे, भले झारखंड अमीर है लेकिन यहाँ का रवैया मन कर स्थिति बहुत अच्छा नहीं है। बातचीत कर सिलसिला हमरे थोड़ा सा और आगे करेला। अपने कर जो पारंपरिक गीत गायन कर जो शैली है, कोई रोल मॉडल लेके गेली और गायन बटे गेली कि एक शौक से होने पहुँचली? रोल मॉडल माने? के खुद देख के जैसे होवेला ना कि कोई फिल्मी स्टार होलक चाहे कोई गायक होलक, ओके देखली तो हमके मन करलक कि नहीं ऐसा करे के चाही कि आपने से नहीं, उसन बात न खे के देखब हमार आजा खुद गीत गावत रहे, तो गाजा गीत गावत रहे तो मन में एगो का गावी खून करे एगो रिलेशन है। हाँ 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 कि वो गावत रहे तो ऊपर वाला अगर कृपा होला कि उनकरे प्रेरणा से हमहो गावे के सीख गेले और का है कर। हाँ, पहले से कहत भी रहे कि का जैसन का बनबे बाबू तो बाप जैसन बनब, आजा जैसन बनब। अच्छा, पारंपरिक गीत संगीत कर जब आपने शुरू कर ले तो सबसे पहले कौन गीत के जे पारंपरिक गीत में कौन कवि या कौन लोकगीत सन रहे जे के आपने गाया रहे? देखो, लोकगीत मन बहुत है, जैसे अंगना में खेलत रहे my मन बहिन मन आंगन, जैसे अंगनई खेलत हैं, डमकच खेलत हैं, ओहे में से जे लोकगीत है वह सबके सीख रही है। और का बाद में जान ली कि भाई कोई लेखक भी हो ना, कोई गीत के भी लिखा है ना, ये सब तो ज्ञान नहीं रहे। लेकिन हमारे में तो गांव घर में जे गावत रहे, जे परंपरा से जो चलते आए है, जे लोकगीत है वह मन के गावत रही। हाँ, परंपरागत रूप से जो पीढ़ी दर पीढ़ी चलते अलग से के बाद में यहाँ नागपुरी कर जो लिखित साहित्य है लगभग 400 साल कर इतिहास है और इस 400 साल कर इतिहास में इतना सारा कवि मन होला जेकर में भक्ति कर, श्रृंगार कर, वीर रस कर अलग अलग गीत बने जेके आपने गावे ना। आपने मन के बताए के चाहिए कि आपने मन जाने न भी कि सर कर जे गायन शैली है चाहे गायन कर जे विषय उकर में भक्ति कर बहुत सारा प्रभाव और नागपुरी कर जे प्राचीन कवि मन है उ मन कर गीत के सर बहुत अधिक गाए हैं। कोई एक दो कड़ी कोई ऐसा कवि मन कर जेके आपने बहुत अधिक स्टेज मन में या आपने से बहुत ज़्यादा फरमाइश करत हो, दो कड़ी कर बाद फिर हमरे आगे बातचीत करब। गीत है जैसे भवप्रीतानंद जी का गीत है जो राधा कृष्ण पर आधारित है। हेरिलो प्राण सजनी विगत सुख रंजनी मम सुधाकर। सुखाजिलो पुष्पमाला, सुखाजिलो पुष्पमाला, सेज मनोहर कुंज एलो नानागर। सुखाजिलो पुष्पमाला, सुखाजिलो पुष्पमाला, सेज मनोहर कुंज एलो नानागर। इस तरह का बहुत सारा पारंपरिक गीत संगीत से संबंध राख के आपने गावे का प्रयास कर लें। अच्छा, पुराना जो कवि मन रहे सेकर में बहुत गूढ़ रहस्य बात मन छुपल रहत रहे, और वो गीत मन के जब आपने गावे न तो ऐसा नहीं लागेल कि आधुनिक जो दौर है चाहे आधुनिकता में जे उस तरह का प्रभाव अब कम देखे के लिए मिलेला, तो इके आपने कैसे देखा है ना कि जे आधुनिकता कर प्रभाव कर वजह से जे इस तरह कर गीत मन अब बहुत कम देखे के लिए मिलेला? देखो ऐसा है नी, ये बहुत मार्मिक चीज है। नागपुरी जो गीत है ये हर कोई कर बस कर बात न है। ऐसे भी गायन तो सबकर बस कर बात नहीं है, इसलिए कि ये नागपुरी जो है से जे में नी रहीम है उकर लिए बहुत हार्ड सब्जेक्ट है। इके रोरे के जब तक नी इकर में डुबकी लगा तब तक रोरे नी गाय सकेला। और बाद बाकी जे राग रागिनी है उमन तो हल्का चीज़ है, ओकर कोई माने मतलब नखे। और एखन कर जे गाना मन है माने ओकर बारे में का बोलूँ, हल्का डिस्पोजल टाइप पर एखन कर जे गाना है से। और हमरे कर जे पहले कर जे परंपरा से जे चलते आए है, जे पुराना कवि मन है उमन कर गीत माने कोई विषय वस्तु पर आधारित है। हाँ, जब तक कोई विषय वस्तु से कोई भी गीत पुराना हमने सुनील कोई विषय नहीं रहे। हाँ। तो फिर और विषय वस्तु नहीं रहे तो फिर साहित्य का रूप भी नहीं। हाँ, हाँ। अच्छा, आपने पारंपरिक जो गीत गाला है सर, गावत हैं, चाहे एखन तक कौन कौन कवि मन कर गीत के आपने गाया है? बहुत ज़्यादा नहीं, लेकिन घासी राम होलें, लेदा होलें, अनूप राय होलें, सोबरन साय होलें, बिनंदिया हैं, गौरंगिया हैं, भवप्रीतानंद हैं। एखन हाल कर कवि मन में जैसे रामोचित सिंह हैं, मनोहर महंती हैं, यह सब मन गीत मन के गावे लागल। हाँ, और इमन कर में जे विषय वस्तु जो है गुड़ रहस्य भी है, सिंगार कर भी रूप देखे के लिए मिलेला। हाँ, और भक्ति कर तो रूप भरल पड़ल है। हमरे आगे बातचीत करीला एकर में। अब कुछ कुछ ऐसा सवाल है हमारे मन में कि आपने इतना सारा कार्यक्रम करे ना, हमके लागल कि झारखंड, बिहार, चाहे जी जहाँ नागपुरी कर आदमी मन है तहाँ तहाँ अपने मन तो जाइए हुए। जे सोच है आदमी मन कर नागपुरी के प्रति वो कैसन है एखन कर संगीत और पारंपरिक संगीत के लेके? देखो एखन कर जो नया पीढ़ी है, इ नया पीढ़ी के हमारे मन के सुधराए कर जरूरी है। एखन कर जो नया पीढ़ी है इ मन में बेविचार प्रवृत्ति, हिंसात्मक प्रवृत्ति, व्यसन प्रवृत्ति, इमन में लत लग जाए है। नशाखोरी कर भी वो व्यसन में आ गया। हाँ, व्यसन प्रवृत्ति कर हो जाए, इमन में एक लत लग जाए है। इमन के अच्छा चीज पसंद नहीं लागत है। और अगर इस तरह कर जे हमरे कर जे संस्कृति है, हमरे कर जे सांस्कृतिक है, जे गाना बजाना है, जे हमरे कर ठेठ है, अगर वो एखन जे चलत है, अगर यह तर आधुनिकता अगर स्वरूप लेते जाए तो एक दिन ही नागपुरी समाज जो है से संकट में पड़ जाए। हाँ, हमार जो पहचान है ये पहचान मिट जाए। चूँकि हमरे कर जे कोई भी व्यक्ति है, परिवार है या समाज है, उकर पहचान अपन भाषा अपन संस्कृति से होएला। अगर हमार संस्कृति मिट जाए, अपन भाषा मिट जाए, तो फिर हमार पहचान भी मिट जाए। हाँ, वो तो सही बात है। कोई भी संस्कृति और कोई भी भाषा उस समाज कर, उस परिवार कर, उस भौगोलिक स्थिति कर कहीं न कहीं जीता जागता उदाहरण होवेला। हाँ। इतिहास होवेला, और अतीत है, वर्तमान है, भविष्य भी उकरे में है। और अगर एकर नुकसान से बहुत बड़ा नुकसान हो सकेला। राग रागनी जाग राग बटे जाग से पहले एक और आपने से जाने के चाहिए, जे आपने गीत गावे ना, आपने कतना गीत कर संकलन कर रहे हैं, ओके कभी प्रकाशित करे कर सोच है? क्योंकि इतना पुराना कवि मन कर गीत तो अब मिलना भी बहुत गाढ़ है। देखो गाना तो हमारे यूट्यूब में एखन करीब 260-61 गीत डालल है यूट्यूब में। और हम लेखक ना लगी। अच्छा। हम सिर्फ गायक हकी। हम एको ठो गीत दवई करे के लिए भी हमार लिखल गीत मांगब तो हमार जगह अच्छा नखे। हम चूँकि हम लेखक ना लगी, सिर्फ गाविला, दोसर कर गीत के गाविला। और एखन तक गाना तो बहुत गाही, लेकिन जोन एखन दिखत है उखे कही सकिल कि जे 260-61 गो जे हाँ हाँ गावल है वह है। अच्छा, ओके कभी लिखित रूप में लाइन के प्रकाशित करे का साहित्यिक रूप से प्रयास हुई है? नहीं, जारी है, कोशिश तो करत ही काल के वो गीत के हमरे मन प्रकाशन किताब का द्वारा करवाल जा सके, लेकिन देखो कहाँ तक ही संभव होती कहना मुश्किल। हाँ, और एक्चुअली साहित्य के रूप अगर आया जाए तो दस्तावेज भी हो जाए। हाँ, आवे वाला समय में दस्तावेज कर काम भी करे हमरे कर नागपुरी कर इतिहास के। आप तनिक हम पारंपरिक राग रागनी बटे चली दा जे नागपुरी कर अलग अलग राग कर चर्चा करे ना, अपने कर हिसाब से जे नागपुरी कर राग कर भेद कहे ना, कोई तो 4 माने ना, 5 माने ना, कोई 6, कोई 7, अलग अलग कहे ना। आपने कर नज़र में जे चूँकि आपने पारंपरिक राग गावे कर एक शुरू से देखी, शुरू से जैन ही आजा प्रयास देख हैं और कहीं ना कहीं उके गावत हैं, तो आपने के पता है हुई कि कितना राग हो सकेला और कितना चलत है हमरे के पारंपरिक में। देखो हमरे के जो नागपुरी लोक गीत है नहीं, सिर्फ 2 गो राग है, मात्र मात्र 2 गो राग है। एक राग है जनाना झूमर और एक राग है मर्दाना झूमर। अच्छा। और जनाना झूमर कर बाद भी उकर में भेद आवेला, उकरो में बहुत राग है। और मर्दाना झूमर जो है उकर में भी और भी बहुत राग। हाँ, उकरे अंदर में सब हाँ, कुछ। हाँ। मतलब कहे कर मतलब कि अगर पक्ष के देखल जाए तो एक तो मर्दाना पक्ष और एक जनाना पक्ष, दुए गो रागे है, दो राग। हाँ, जनाना राग और मर्दाना राग। अच्छा। हाँ। जे पारंपरिक जे मर्दाना राग है, चाहे पुरुष प्रधान जे गीत मन है, राग मन है, अब वो उतना तो शायद कलाकार मन भी बहुत कोई गावे नहीं पा रहे ना और धीरे धीरे खत्म हुआ थे। कुछ ऐसा पारंपरिक राग मन जे एखन तक हमरे कर प्रचलन में नहीं आवत है, जे पुराना रहे और एखन अब प्रचलन में नहीं आवत है, उसन कोई कोई राग? देखो गीत तो मर्दाना झूमर कर जे भी गीत है टूट फूट प्राय कम बेसी करके बहुत कलाकार मन गाते हैं। हाँ हाँ, गाँव है ना। या फिर जनाना पक्ष कर भी जे कुछ गीत है उमन के भी कम या बेसी लेकिन गाते हैं। हाँ, गावत है, मतलब एखन तक हाँ, चले लागल है। हाँ। चलत है। अगर इके नहीं बचाल जाए तो आवे वाला समय में हम मर्दाना पक्ष में जैसे कुछ बंगला राग है। हाँ हाँ, उके बहुत कोई नहीं गावे ना। हाँ हाँ, ओकर में गिने चुने जे हैं ये 2-4 गो कलाकार उनमन कभी कभार गावना। और इसलिए नहीं गावन कि स्टेज में गावे कर मौका लागेला और स्टेज में सब गीत कर डिमांड नहीं हो, नहीं मांग नहीं हुआ था। हाँ, जेकर जेमन सुने के चाहे से मन कमजोर पड़ जाए ना। हाँ हाँ, से चलते नहीं चलेला। देखा तो है अश्लील फुहड़ है सब गीत चले लागल है। हाँ, तो पैसा भी देवे के है तो अश्लील अभी तभी देव। अच्छा, बंगला जे राग है, बंगला भाषा कर भी प्रभाव कर में है? हाँ, हल्का फुल्का बंगला कर शब्द भी उकर में है, चूँकि हमरे का नागपुर तो बंगाल से सटल है। अच्छा, काहे को बंगला राग कर कोई गीत उसन दो कड़ी कर अपने? हाँ, भवप्रीता जी का एक गीत है जिसे बैठी रहलिया से पिया गेला परवा से सखी रे, बैठी रहलिया से पिया गेला परवा से सखी रे, पंथ हेरी हेरी आखी झुरी गेला सजनी रे, कालिया बड़ी दगा देला सजनी रे, कालिया बड़ी दगा देला, पंथ हेरी हेरी आखी झुरी गेला सजनी रे, कालिया बड़ी दगा देला सजनी रे, कालिया बड़ी दगा देला। बहुत तो अच्छा। ये सब जो गीत है एकर स्टेज में बहुत कम बाजा भी बजाए वाला है, बाजा भी और सुने वाला भी। रांची वाला कोई नहीं बजाए नहीं गीत कर। अच्छा, हमारे अच्छा। गुमला वाला बजाए ना, रांची वाला कोई नहीं बजाए। हाँ, होने थोड़ा सा आधुनिकता का प्रभाव थोड़ा बगरा हो जाए। ये बंगला झूमर के संगे संग रंग, गोलवारी और फगुआ, हाँ, ई मर्दाना पक्ष कर जे है, इकर संगे संग उदासी और पावस। एखन कर जे सीजन है, अब तो देखल जाए तो झूमर का तो लगभग जैसन सुविधा के अनुसार गावे ना, लेकिन रंग और जो गुलवारी है ओकर में थोड़ा सा अंतर आपने बतावे सर। मैं अंतर नखे देखो मर्दाना झूमर झूमर गावल कर बाद रोरी कर रंग गावे के। अच्छा अच्छा, वो गावे कर भी एक हाँ, अलग जैसे तरीका है का? मर्दानी झूमर गाली नी, ओकर बाद वहाँ रंग डाले खाए। अच्छा, रंग हाँ। माने रास के हाँ। का कहल जाए ओकर, माने रंगीन बनाए के। रंगीन बनाए के। हाँ। अच्छा, तो मर्दानी झूमर के बाद रंग आए गला। हाँ, ओकर बाद रंग और चेंज होई नहीं, देखो टेस्ट चेंज होई चाहिए नहीं, अलग अलग तरीके माने से। देखो अखरा है, अखरा में कोई मर्दानी झूमर गालक, तुरंत में कोई रंग गाय देलक, ओकर बाद फिर कोई गोलवारी डाल देलक, ओकरे में कोई एक दू कड़ी का डेढ़ धारा डाल दिल, तो रात भर ऐसे थोड़े कटी एक राग गाओ। हाँ, एक राग से तो हाँ। नहीं चली। कोई फगुआ गाय दिल। हाँ, हाँ। अच्छा, फगुआ पचरंगी कर थोड़ा सा चर्चा इलाक करब। फगुआ कर अलग अलग गावे कर शैली भी हमरे कर छोटा नागपुर में विकसित है, और ये हमरे कर लिए बहुत गर्व कर बात है कि इतना सारा राग रागनी हमरे जगन है। ये फगुआ पचरंगी कर बारे में थोड़ा सा आपने बतावा कि देखो फगुआ कर जो पचरंगी राग है नहीं, ओकर में रोरे के फगुआ राग कर अलावे ओकर में रोरे के एक दो राग और सुने के लिए मिली। अच्छा, हर कड़ी में, जैसे ए राधा कुंज गली, राधा कुंज गली, मोहन मुरलीधर कान्हा कदम तर कुंज गली, ए राधा मोहन मुरलीधर कान्हा कदम तर कुंज गली। ये फगुआ राग है के। अच्छा, लेकिन इके गावल के बाद हमरे कर जे कुछ कवि मन है, ई हाँ। लेदा राम जी कर गीत है के, हाँ। इकर में दोहा डाइल है। अच्छा, माने इके लाजवाब बनाए के लिए। हाँ, हाँ। हाँ जी राधा सही छवि, हाँ जी राधा सही छवि, सुंदरी गोपी सहलाई, और बेगे चलहूँ जहाँ बसै कृष्ण कान्हाई, और बेगे चलहूँ जहाँ बसै कृष्ण कान्हाई। ओकर बाद फिर तुरंत एह राग आवी। अच्छा, हो राधा बिहसतारी, राधा बिहसतारी, उर्वी च निरंतर मोहन मुरलीधर कुंज गली, ए राधा कुंज गली, मोहन मुरलीधर कान्हा कदम तर कुंज गली। ओकर बाद फिर राग चेंज होई। अच्छा, जैसे ई जगह फिर है हरे बाजाता झाला अरी डम्फा, दोहरी डम्फकच। अच्छा, हरे बाजाता झाला अरी डम्फा, ताल मिरी दांग हो, बाजाता झाला अरी डम्फा, ताल मिरी दांग हो, सारंगी सितार बांसी, मुरली मुरचांगे बंसुरी बाजे, बाजन बाजे झलकाई बंसुरी बाजे, बाजन बाजे झलकाई बंसुरी बाजे। वो फिर एकर में और राग अलग चेंज अलग होई। राग चेंज होते जाला। तो ई मर्दानी पक्ष कर खास विशेषता भी नागपुरी का ऐसा हमके लागल कि पूरा संगीत कर दुनिया में इस तरह का राग कहीं हमके नहीं लागल मिलत होगी कि कहीं सन आपने इतना संगीत साधना में और दूसरा भाषा में, दूसरा हाँ, क्षेत्र में हाँ, उतना तो जानकार न है और मन कर फिर भी तो एगो हमके हाँ, लागल लेकिन हमरे कर यहाँ कर जोन राग रागनी है हाँ, ये दोसर जगह न है और मन सुने के लिए तो मिलेला। जैसे हम खोजत रही सर, बहुत सारा रिसर्च में हमके मिलक कि लगभग खाली नॉर्मली जे हमरे का संगीत में गावे ना 42-43 तरह कर टाइप से गावे ना, अलग अलग, जैसे जनाना पक्ष में बहुत सारा, मर्दाना पक्ष में बहुत, एकर अलावे ब्याह में भी बहुत सारा राग है, ओकर अलावे झांझैन है, कहानी कर गीत बन भी है, और भी बहुत सारा। अच्छा, ये तो बातचीत एखन और करब। एक चीज और हम जाने के चाहिए कि हमरे कर जे छोटा नागपुर क्षेत्र में जे गीत मन पहले कर बनलक, चाहे एखनो बनात है, राधा कृष्ण कर जे छवि के लेके जते गीत बने, उत्सव गीत, प्रेम गीत, और जे रामायण से लेके रामायण से उठा लें कोई, उनकर जे गीत बनलक राम सीता से, वो करुणा और भक्ति, इकर आपने कैसे देखन के थोड़ा सा आपने बहुत चर्चा भी करा निकर। देखो, राधा जो है से प्रेम कर प्रतीक है। बिल्कुल। प्रेम कर मतलब होलो भक्ति। राधा जी के कर अवतरणे हो है प्रेम कर स्थापना करे के लिए। अच्छा। और कृष्ण जी हकें से आनंद हकें, आनंद। और जब तक दुयो कर समागम ना होए, प्रेमानंद, हाँ हाँ, जब तक प्रेम और आनंद दुयो कर समागम ना होए तो ये जे आनंदमय यात्रा नहीं हो सकेला। और कोई भी गाना में, कोई भी महफिल में, कोई भी सांस्कृतिक कार्यक्रम में जब तक राधा और कृष्ण का नाम नहीं होई तब तक वो रास नहीं लग सकेला। बिल्कुल बिल्कुल। माने प्रेम कर प्रतीक है राधा जी। और जे रामायण से जे राम और कृष्ण कर जे राम और सीता कर जे पात्र है, वो मन से संबंधित जे जितना भी गीत बन है, कारुणिक तो चूंकि घटना क्रम जे रामायण कर है सेकर में कारुणिक बहुत ज्यादा है, और राम कर जब स्वरूप कर चर्चा करे ना तो ईश्वरीय रूप ज्यादा आ जाए, हाँ। जबकि कृष्ण कर में नहीं आवे। कर कारण का है? देखो ये लीला कह रहे हैं, लीला। देखो नर लीला तो वो भी कर रहे हैं और ये भी कर रहे हैं, लेकिन उनकर में अब का कहल जा सकल, राम और सीता ई मन कर प्रति कोई आदमी कर भावना भी थोड़ा बहुत नहीं भटकेला, हाँ। क्योंकि मन के माने बिल्कुल भगवान माने ना, हाँ, पूरा ईश्वरीय रूप ही है वो मन के, हाँ। और राधा कृष्ण के ई मन के एबे कैसे कहल जाए, प्रेम माने, हाँ। मन के प्रेम, प्रेमी का रूप, हाँ, और प्रेमिका का रूप में आएगा, हाँ। ई मन के हमरे मन कर का कहल जाए कि कैसे मैं कह सको ना, ई मन में एक तरह से सिंगार रस टाइप कर ई मन कर, हाँ, सिंगार। और हाँ। जैसे हिंदी साहित्य में भी जितना पुराना कवि मन होले, अगर आदि काल देखल जाए, भक्ति काल देखल जाए, तो सबसे अधिक अगर कोई रचना हुई है तो कृष्ण भक्ति पे हाँ, हुई है। कृष्ण। हमरे का छोटा नागपुर क्षेत्र में, नागपुरी क्षेत्र में भी सबसे अधिक कृष्ण करी है। जैसे कवि कंचन है, उनकर कोई गीत जो कृष्ण भक्ति से संबंधित हो? चुन्नीलाल, हाँ, कंचन, हाँ, कवि कंचन, चुन्नीलाल, हाँ, राम दुबे। उनकर एगो गीत मैं गावत रहा फगुआ में, रे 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 हम का जानी शाम हो बाय, हम का जानी शाम हो बाय, ऐसा न बेपीर समुझी छाती बीचे मारबाय तीर, हम का जानी शाम हो बाय, हम का जानी शाम हो बाय, ऐसा न बेपीर समुझी छाती बीचे मारबाय तीर। एक गीत रहे। हाँ, उनकर एक और भी रचना है जेकर में उमड़ी गगन घन घमंड चमकत चपला प्रचंड दुधम्बी चहोर अग गग गहरत जल घरे होए आजू अवसरे अस गोविंद नहीं घर, इस तरह कर बहुत सारा कृष्ण भक्ति पे उल्लेख है, हाँ। और भी बहुत सारा कवि मन लीक है। सर आपने बहुत सारा गीत तो गावे ना, वाद्य यंत्र मन में कौन कौन वाद्य यंत्र आपने बजाए ना? हमरे कर जे नागपुर कर जे हमरे कर जे बाजा है, मांदर है, ढोलक है, हारमोनियम है, नाचे डेगे गावे की सबे जानी। हाँ, हाँ जरूरी है, चूंकि संगीत तो तीन चीज से गायन वादन नृत्य कर त्रिवेणी से ही बहन है, और अगर कोनो में एक में कमी होलक तो हो ही नहीं। नहीं हमरे मन में का है नहीं, अगर गीत भर गाओ तो दूगो गीत गाए के मौका नहीं मिलल, तो मांदर बजाए तो कभी मांदरों के बजाए के रिझरंग कर ली, कोई ढोलक वाला है तो ढोलको के बजाए के रिझरंग कर ली, कभी कभी हारमोनियम ऑर्गन वाला है तो देवना तनी मोय बजाओ ना। हाँ हाँ, हमें फिर गावे कर पारी आयल तो फिर गावल जाए सकले, तो रात काटे के बड़ा मुश्किल है। अच्छा एक चीज और, एखन जे पारंपरिक हमरे कर जे वाद्य यंत्र है और पारंपरिक जे संगीत है उकर में आधुनिकता कर प्रभाव हो गेलक, जेकर में ऑर्गन पैड वगैरह कर समावेश होलक, इकर से जे पारंपरिक संगीत इकर वृद्धि होलक कि क्षर होलक, ह्रास हुआ थे उकर में? नहीं, अच्छा होला। अच्छा होलक, अच्छा होलक। देखो ऐसा है नहीं, अब तो गाना जे हमरे का गाविला पारंपरिक जे हमर वाद्य यंत्र है से अब उकरे में ई घुस के तनी ओके और बेहतर कर रौनक कर देवेल नहीं। हाँ, सिंगराय देवेला, अच्छा कर देवेला वो। हाँ, जैसे मान लो अगर हमरे एखन आधुनिक दौर में आए, अगर मोबाइल नहीं है तो केकरो से कैसे संपर्क करब, चाहे हाँ, एकर जरूरत कर चीज है वो अब हम जीवन में आए गेला की हमरे घर जे नागपुरी है उकर में जे पैड है, ऑर्गन है या बेस गिटार है, ई मन के तरीका से बजाल से बजाए ना तो बहुत सुंदर लागेला, सिंगार। हाँ। सिंगराय जाए लोग, अच्छा होएला। अच्छा, जनाना पक्ष में बटे जाइल, जनाना पक्ष में दो पक्ष कर गीत बहुत ज्यादा मिलेला। एक तो बियाह कर जितना भी राग है, आपने बियाह कर भी बहुत सारा गीत अनुप्राय करके भी गाए हैं आपने, और एक है झांझेन। जनाना राग दो भाग में है। वो कर हो गलक शादी विवाह कर अवसर में डमकच। हाँ, शादी विवाह डमकच माने ये एक भाग होलक और एक भाग बरसाती बरसाती जे अंगनई में आवेला। और जे अगर हम संस्कार कर हिसाब से देखब, जैसे हमरे कर जे रीति रिवाज चलते आवत है परंपरा, 16 संस्कार तो है जीवन में, लेकिन 16 संस्कार कर गीत तो अब नहीं के बराबर मिलेला, बहुत सिर्फ शादी विवाह कर, शादी विवाह कर मिलेला। और एक तो झांझेन कर गीत गावे ना, झांझेन के सर आपने कर बहुत सारा गीत हमरे सुन भी एक दूगो, कुछ झांझेन कर बारे में आपने कुछ बताया चाहे ना, और कुछ उकर एक दो कड़ी गीत कर कोई गीत। झांझेन जो है ने वो घर में कोई नया जन्म हो जाएला तो माए बाप तो नहीं गावे, लेकिन उकर आजा आजी के इतना खुशी महसूस होए कि वो मन गावे माने। अच्छा, जैसे माने झांझे एक ऐसा खुशी कर माहौल है आजा और आजी ले। अच्छा, या नाना और नानी ले। हाँ, ओकर नहीं वर्णन कर सकीला, तो वह मन गावे ना, जैसे रिमी झिमी रिमी झिमी पानी बरिसे ओरी तारे मधु चुएला से हो मौधे हरिला नहावलय दिए देला आजा कोरा लाल हे ललना उलटी पलटिया जा देखल हमारो सुरती कैलाल हे ललना उलटी पलटिया जा देखल हमारो सुरती कैलाल। गावन खुशी कर माहौल। हाँ, ओके। आजा भी सोचा था कि हमार सूरत उकर में अलग की नहीं, क्योंकि आजा भी चाहे ले कि हमार नाती है से हमरे जैसा वंश बढ़ाते। हाँ। और जी झांझन कर चाहे सोहर कही सकील हमरे के हिसाब से सोहर तो वो अलग अलग क्षेत्र में हो गलक, लेकिन हमरे कर जे क्षेत्र में कोई झांझन का है, झांझन गीत हो गलक और भी बहुत सारा तरीके से गावे ना, अलग अलग क्षेत्र में क्षेत्र विशेष में कुछ बदलाव भी कर में देखे के मिलेला। बदलाव तो भौगोलिक कारण हो सकेला सर? देखो बदलाव कर कोनो सन नखे, तो काय कोष में पानी बदले काय भोस में। हाँ, पानी कहीं से लगे। हाँ, सब पर अपन अपन क्षेत्र विशेष पे। हाँ, चलेला। राग बटे फिर घूरा थी तनिकुन एक उदासी राग है हमरे कर जे नागपुरी में बहुत प्रचलित है, नृत्य विहीन भी के कहे ना, नृत्य जेकर में नहीं भी करल जाएला, पुरुष प्रधान कर पक्ष कर बात करत थी, गर्मी के सीजन में जेके गावे ना, इकर बारे में आपने बतावे थोड़ा सा। देखो उदासी कहे कर मतलब है कि उदास। जेकर में नाच गान रिझ रंग ना होवे। नहीं नहीं, उदास कर मतलब का हाँ है? उदासी, हाँ उदास होई के कोई गीत गावी तो उ नाची कैसे? कैसे नाची? हाँ लेकिन एखन तो चलत है। जैसे उदासी कर उदासी राग में है, जैसे ओए घासीराम जी कर जे वंदना गीत है के उ, हाँ उ राग उदासी कर है के उ। बम बम कैलाशपति भोला युदा, हे नाथ पतिता पावन तोही जगत माझार लेहु खबरी, हमार लेहु खबरी हमार। हे नाथ पतिता पावन तोही जगत माझार लेहु खबरी, हमार लेहु खबरी हमार। अच्छा, उदासी में ही एक दो तरह कर उदासी कर चर्चा बहुत जगन मिल है। एक तो गर्मी कर जेखन आपने बताला है कि जो उदास मर्दाना झूमर कर उदासी, हाँ उदासी। हाँ। एक गावे न बसंती उदासी कर रूप में, जेके अंगनई उदासी की रूप में भी बहुत अंगनई कर उदासी होएला, अंगनई में भी उदासी होएला। उदासी में अंगनई कर उदासी जैसे रे हाय रे हाय रे दया कैसे रे दिला बोध गोया, ई भी है के घासी राम जी कर गीत। अच्छा कि आखी लोर गेंदा आखी लोर आखी लोर भीजतौ छतिया मोर कैसे रे दिला कैसे दिला बोध गोया, आखी लोर भीजतौ छतिया मोर ओहो भीजतौ छतिया मोर कैसे रे दिला बोध गोया। मन करे हरदम मन करे हरदम पनछी रहती हम कैसे रे दिला बोध गोया। उड़ी जाती गेंदा उड़ी जाती उड़ी जाती गेंदा उड़ी जाती कि जहाँ हो बाई पिया मोरो कैसे रे दिला बोध एरी कैसे दिला बोध गोया। ये गीत भी राधिका विरह के। अच्छा अबिकर में स्लो गाना है, ये उदासी कर गीत है क्या। अबिकर में एखन रे हुचुड़ पुचुड़ नाचे डेगे खोजब तो शोभा में शोभा नहीं दे नहीं दे, चूंकि बिल्कुल उदास उदास कर गावत है कि आपने कर जे राधिका कर जे स्वामी हैं उनकर जे प्रभु जी हैं, सोचे लागल है कि हमारे घर स्वामी हैं हमारे के जे प्रभु जी हैं, कौन ऐसा दूर दराज देश में निवास करे ना कि हमके याद नहीं करे ना। अगर पंछी जन्म लेती पंछी रहती तो जहाँ है वहाँ हम उड़ के चल जाती। यह सब प्रसंग है और कितना मार्मिक है अगर इकर अंदर घुसल हाँ, जाए तो। नहीं तो विरह कर जे कभी कभी चर्चा हो तो नहीं गवाएला वही कभी हाँ, कभी अंदर से रुंधन आ जाए। हाँ, हाँ, और इतना उदासी कर जो भाव है वो अलगे है, विरह कर जो स्वरूप है से एखन कर नागपुरी कर जे भी गीत है नी, हाँ हाँ हमके लागेला कि 90% राधिका विरह गीत है, 90%। और वह गीत से पूरा लोक गीत से लेके एखन तक जे गीत है सब 90% राधिका पर आधारित है। पुराना कवि मन भी वह लिखे उनकर दुखड़ा के हमरे मने गुन गुन के रिझ रंग करत रिझ रंग करत। अच्छा आगे थोड़ा सा और बढ़ी ले, राधिका विरह कर चर्चा कर ली और थोड़ा सा हम रामायण बटे चल जाए। आपने कर बाल कांड रामायण कर बहुत सारा कांड मन कर गीत, इकर प्रेरणा कहाँ से मिलक और ई जे आपने अपन यूट्यूब चैनल में भी डायल है वो केकर लिखल है कि कहाँ से के प्रेरणा लेला है आपने? माने कौन गीत कर बारे कहते जे बाल कांड सुंदर कांड कर जे डायल है आपने, बहुत सारा रामायण कर बहुत सारा प्रसंग है। हाँ, केवट संवाद है। इकर प्रेरणा हमके कहाँ से मिलल? हाँ जी रामायण कर जे देखो अलग अलग हम इस चीज कर नागपुरी के आगे बढ़ाए के लिए हम दिन रात इकर हम एक तरह से चिंतन करीला। कि हमार नागपुरी कैसे में बाँचे। बाँचे। अगर यह तर खाली ढोलकी मांदर और रंग नहीं डमकच भीड़ करब तो सीमित रह जाए। हमार दिमाग में लगा कि अगर रामायण है, अगर उके नागपुरी अनुवाद करके उके कुछ रोचक बनाल जाए तो का दिक्कत है? कोई दिक्कत नहीं। ऐसे हम प्रेरणा ले ली एक तरह से, जे भोजपुरिया में देखो बिरहा गावे ना, बिरहा। हाँ, बिरहा, हाँ, बहुत प्रसिद्ध है। बिरहा में पहला गीत हम सुन रही लगभग करीब 90-91 में। अच्छा। वो बिरहा का नाम रहे जौनपुर कांड। अच्छा। मछली शहर जौनपुर। हाँ हाँ हाँ। मछली शहरिया से पीछा कैले बाड़े तय बचाई लेता हो, तो के रात भर में सुनत रहो कि भाई कहीं वार्तालाप है, कहीं गीत है। हाँ, लेकिन हाँ। एक कहानी रहे वो। कहानी। तो वह चीज़ मोर दिमाग में लागल कि तो पहला मैं रिकॉर्डिंग कर लो सुलोचना बिलाप। अच्छा। हाँ। निरखत भुजा है सुंदर हकई पति मोर। तो रामायण में खोजली के तो रामायण में ही प्रसंग मिल गया और गाना भी सेम। तो हम के है कि रामायण के अनुवाद कर ली और गाना के कहीं बीच बीच में कुछ रामायण कर दोहा के डाल दिली, कुछ गीत के डाल दिली, कुछ प्रवचन के डाल दिली और के कर ली तो बढ़िया ला। हाँ। हो गलक। तो वह सब समझ ली कि हर पार्ट के काली सनी करल जाए और बहुत कि कम से कम पब्लिक जो है उनके सुने के में आनंद आवे, आनंद आवे और वह बहाना हमार धर्म भी बाँच जाए, नहीं हमार संस्कृति भी बाँच जाए, हमार भाषा भी बाँच जाए। हाँ बिल्कुल बिल्कुल। नहीं तो हमने दम कर तो होते रहेगा। हाँ, ऐसे भी भाषा में जैसे चार रूप तत्सम तद्भव देशज विदेशज शब्द मन कर प्रभाव रहेला और वो एक भाषा के विकसित करे में बहुत महत्वपूर्ण योगदान देवेला। तो कहीं ना कहीं अगर वहाँ से प्रेरणा मिलक और इकर से नागपुरी कर साहित्यिक रूप से भी लेकिन लेकिन हमरे घर जो स्वर्गीय कवि मन ई गीत के लिख के राइख है। हाँ, कही के हम इतना करे पारली नहीं। अगर उमन कर गीत रामायण महाभारत से जुड़ल नहीं रहता तो हम कहाँ खोजती। हाँ बिल्कुल। अब पहले कर कवि मन के देखी ले, जैसे पुराना जे पारंपरिक गीत संगीत जेकर में लोकगीत चाहे लोक गाथा आवत रहे, गाथा में कहानी फिर गीत, कहानी गीत, इस तरह से वही परंपरा का अपने कर जे रामायण कर हो गलक चाहे कृष्ण लीला संबंधित बहुत सारा बात मन के सुने के लिए मिले, बहुत आदमी मन पसंद भी करे ना। ये सब कर संगे संग ब्याह कर जे रामायण कर ब्याह, जैसे राम सीता कर ब्याह कर से जे प्रसंग है जेकर में विदाई कर बहुत सारा गीत आपने गाले हैं सर। वो अनूप राय कर एक गीत है जे करहूँ विदा जब वैदेही के, करही विदाई जब वैदेही के। हाँ, ये गीत अनूप राय कर बहुत प्रसिद्ध गीत है। इकर दू कड़ी हम सुने चाहिए। इकर पहले इकर विवाह है। हाँ, इकर पहले अनूप राय जे लिख है तो जरूर जे कहती वो विदाई के लिए विदाई। हाँ, लेकिन शादी नहीं करब तो विदाई रोरे कहाँ हाँ, कहाँ से करे। हाँ, नहीं होगी। ठीक में पहले शादी कर लिखा है। शादी में प्रभु श्री राम जब सीता स्वयं में धनुष तोड़ल नहीं। हाँ हाँ। और धनुष तोड़ल कर बाद तुरंत में राजा जनक जो है से राजा दशरथ के न्योता भेज है और शादी का तैयारी हाँ। करत हैं। सेबरा कर है इनकर लिखल एक एक कड़ी सुनाई लेती। जनक माही पयूर, जनक माही पयूर हरख भारी सिया सादिसा मा जया आतुर करी, सिया सादिसा मा जया आतुर करी। जनक माही पभूप, जनक माही पभूप हरख भरी सिया सादिसा मा जया आतुर करी, सिया सादिसा मा जया आतुर करी। फिर शादी राग भी है। हाँ। कंचन सुबदल मड़वा छारावल, कंचन सुबदल मड़वा छारावल, कुंदल कलसा धारावल, गजमती चौक पुरावली है। जगमग झकमक दीपक मनियु जियारी, गजमती चौक पुरावली हे। बजना बाजत बाजू बांधावत, बजना बाजत बाजू बांधावत, गह गह सबद, गह गह सबद उठे नगरी सिया सादिसा माजया आतुर करी, सिया सादिसा माजया आतुर करी। इस तरह से विवाह के संपन्न कराए ना, और संपन्न कराल कर बाद जब जोरे कहत हाँ, थी, हाँ। वो विदाई गीत है। अच्छा, विदाई गीत सुने से पहले अनूप राय कर जे सुने के में आवेला, बहुत जगह हमके पता भी चलक, उनकर जे परिवार कर आदमी मन से भी मिलली तो मन कहले भी पता भी मन बताले कि 500-600 गीत लिख रहे हूँ, लेकिन सबसे बगरा बियाह पर उनकर पकड़ रहे, बहुत बगरा बियाह पे लिख है। उनकर कितना गीत आपने नहीं ज्यादा नहीं गाए, उनकर है दूगो सीता विदाई और अच्छा सीता विवाह गाए। हाँ। अच्छा अच्छा, तो विदाई कर अच्छा दू हाँ। करी सीता जी कर विदाई करे लागल हैं। हाँ। माने उनकर गीत के पढ़ल लिखल के बाद रोरे के सारा विवाह कर दृश्य रोरे के दिखी। हाँ, वो गीत या भी। विदाई कर दृश्य भी दिखे, ऐसा सुंदर वर्णन कर रहे हैं। करही विदाई जब बह देही के सबर निवास के लोर ढर के, ई करही विदाई जब बह देही के सबर निवास के लोर ढर के। हाँ जी सीता के सपराय कहे, हाँ जी सीता के सपराय कहे या नहू राम के पास, और गिठ बंधन करी दिन है मन में भये उदास, और गिठ बंधन करी दिन है कि मन में भये उदास। कि नारी के जना माया कारथ पर के सवारथ हे, हे ललना निज गृह त्यागी चली जाई, बहुरी नहीं आया बहे, हे ललना निज गृह त्यागी चली जाई, बहुरी नहीं आया बहे। ए हरी कांदी कांदी महतारी विदा करत प्यारी, सुना करी जाता भवन निज के सबर निवास के लोर ढर के, करही विदाई जब बह देही के सबर निवास के लोर ढर के। बहुत ही मार्मिक, और सीता कर विदाई कर तो इतना मार्मिक गीत है। अच्छा, हमरे के जो छोटा नागपुर क्षेत्र में जो विदाई कर चाहे शादी कर गीत, हमके लागल कि मैक्सिमम अनूप राय कर गीत मन के भी गावत हुए, क्योंकि राम लोक गीत है, लोक गीत गावे ना ज्यादातर। अच्छा। लोकगीत लोकगीत कर बटे आविल सर बहुत सारा पारंपरिक राग जे महिला पक्ष में है और पुरुष पक्ष में है। एक ऐसन राग कर भी चर्चा हमरे के मिले, कहनी गीत। हमरे कर हिया झारखंड में कोई भी कथा कहानी राजा रानी कर जे पुरना कहानी मन है, से के पहले बूढ़ा बुजुर्ग मने माए बाप आजा आजी नाना नानी मने सुनात रहे और बीच बीच में गीत गावत रहे। इके आपने कैसे देखे और गावे कर शैली के तनिकुन आपने बतावे। देखो कहानी जे भी पहले कर रहे, माने का कहल जाऊ के जैसे राजा हरिश्चंद्र, हाँ, तो एक तरह से दुखद कहानी रहे वो। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल। तो से लखे कोई भी राजा रानी कर कहानी सुनात रहे हमर पुरखा मन, हाँ हाँ, आजा आजी मन, तो उकर में कुछ कांदेक कुछ कल्पेक यह सब रहत रहे, तो उकरे में गाय के सुनात रहे कि जैसे रे छुटी गेल राजी राजा छुटला परगना हो राम छुटी गेल हित कुटुम हो राम छुटी गेल हित कुटुम हो राम। फिर थोड़ा सा कोई कहानी कर प्रसंग डालता है। हाँ, ओकर बाद फिर जैसन जगह मिलता हाँ हाँ ई खने घोड़ा आगे खने घोड़ा पाछे हो राम तनी की बदे डंडिया ना छुअब हो राम तनी की बदे डंडिया ना छुअब हो राम। खने घोड़ा आगे खने घोड़ा पाछे हो राम जी घोड़ा कहाँ चली गेल हो राम जी घोड़ा। मानी सब स्थिति परिस्थिति जैसन रहे वैसने। तो इके पारंपरिक राग तो हमारे के लिए बहुत अच्छा है। कहाँ है आप तो मोबाइल अलग सब मोबाइल में मातल है, 4 जन है तो 4 गो मोबाइल देखा है। हाँ। के कहानी सुनाई और के कहानी के सुनी। अब धीरे धीरे तो सिराए जाते और इकर में कितना मार्मिक भाव और वो क्षेत्र कर अगर कोई राजा रानी भी हैं लेकिन अपन क्षेत्र का संस्कृति झलकत रहे, परंपरा झलकत रहे। अब धीरे धीरे खत्म इतिहास रहे, कहानी कर माध्यम से इतिहास के बताते रहे। एखन हम कहानी खोजे कर प्रयास कर लिए सर, बहुत सारा किताब में तो है, बहुत सारा ऐसा कहानी मन मिलक सांप गुजर कर और उकर पारिवारिक जुड़ाव, उकर हमरे कर शादी ब्याह कर, हमरे कर मरण जीवन खान पान सबकर चर्चा। अब वो सब तो सिराए जाते। इके बचाए कर का उपाय हो सकेला कि हमरे नया पीढ़ी मन कैसे इके आगे लाने पारब? देखो इकर ले अब सुधरी कि नहीं सुधरी, चूँकि बहुत आगे बढ़ जाए एखन। कभी कभी चिंता लागेला कि एखन जे बाबू मन हैं मैया मन हैं एखन कर जे हैं यह मन से हमरे के विधायक भी बनाए है, यह मन से हमरे के प्रधानमंत्री भी बनाए है, यह मन से हमरे के संस्कृति भी बचाए है, संस्कृति भी बचाए है, यह से हमरे के देश सेवा भी करवाए है, यह मन से मास्टर डॉक्टर या फिर बड़ा बड़ा इंजीनियर बनाए है। लेकिन ई मन में एखन जोन व्यसन प्रवृत्ति देख के मन में बड़ा दुख होवेला। चूँकि देखो देश सेवा करूँ या माता पिता के भी सेवा करूँ, ओकर ले रोरे के माने का कहल जाए, बुद्धि के साथ साथ शरीर भी पुष्ट होना जरूरी है, जरूरी है। और एखन इमन 20 साल कर उम्र में इमन अपन जो ब्रह्मचर्य है ओके नष्ट कर देता है पी के खाए के। हाँ हाँ हाँ। और चूँकि हमरे के देश सेवा करूँ चाहे कोई भी सेवा करे के लिए बुद्धि बल और शरीर बल ई दुयो का हाँ, बहुत दरकार है, बिना ओकर के तो संभव नहीं है। आप तनिकुन मर्दाना पक्ष कर तो बहुत सारा हमरे बात कर ली, अब थोड़ा महिला पक्ष कर राग बटे जाते। अंगनई और डमकच दू गो प्रसिद्ध रूप आपने कहले। डमकच जे शादी ब्याह में जैसे बहुत जगह सर देखे के लिए मिलला कि सुने में भी मिलला कि डमकच कर अलग अलग भेद कहे न, कोई रासनी के भी कोई खेमटा के भी डमकच के अंतर्गत कहे न, लेकिन जे पारंपरिक गीत संगीत के शायद उतना जी नहीं हो पाए जितना आपने जी है। डमकच कर जे भेद मन है चाहे उकर पारंपरिक जो स्वरूप है उके आपने कैसे देखे ना और आपने का विचार रखे उकर में? देखो डमकच एक होता है एक हरिया डमकच, एगो है दोहरी डमकच। और दोहरियो डमकच में गावे गावे कर कुछ है, हाँ, वो अंतर और एगो है उकरे में एगो झुमटा है, इतने तो है इकर में। और जे बाकी मन कहे न से डमकच का रूप नहीं है, जैसे रासनी हो गया खेमटा उमटा कहे ना। ये भाई अब तो हमारो आज तो 40 साल से हम स्टेज में है, लेकिन ऐसा तो और कोनो सुन न कि उसन अब रोरे कहब कि अब बाल कर खाल निकला है तो बड़ा मुश्किल है। हाँ नहीं, एक्चुअली में चूँकि समाज में गलत गलत चीज़ भी नहीं आवे के चाहिए। अगर अच्छा चीज नहीं आवे नी तो फिर समाज में एक गलत धारणा बनते चल जाएला, और फिर धारणा बनल बाद का होएल कि उ चीज बहुताय में प्रयोग होए लागेला। देखो एगो चीज यही लागल बोल देती, हमरे कर जे कलाकार मन है नी, बोले के नहीं चाहिए लेकिन भी बोल देती, हमरे कर जे कलाकार मन है नी इमन आदमी तो नहीं रह सके ना, ये मार्मिक शब्द है, आदमी तैर नहीं रह सके ना। इमन समुद्र में मछली लखे पवैर सके ना, पवैर सके ना। अच्छा। आसमान में उड़न बाज लखे उड़ सके ना, लेकिन आदमी लखे नहीं रह सके। और यही चलते बहुत सारा चीज भ्रांति में चले लागे। हाँ। अच्छा, हाँ, बात ये जतना कन जानत है नी, अगर उखे तो बताए देनी भाई, लेकिन उ जतना उ 9 6 के जानत ना कर 9 कर बात करी, मतलब कम के ज्यादा बताए कर प्रयास करें। एगो है नहीं हमरे मन एगो एगो है कहानी कि भाई वेद काय गो है, तो कह दिल कि 4 गो है। हाँ। तो 4 गो है कहले तो मुड़ के भेज दिल। और कोई एगो बुड़बक पंडित अलग पंडित रोरे बताओ तो वेद काय गो है, तो कहल वेद है बाबू 7-8 गो, तो उके एकदम मंच में बैठाए के उके पूजा पाठ कर ले। तो झूठा कर ज्यादा चलती है, चलती है। हाँ। अच्छा, अंगनई में सर, अंगनई में जनानी पक्ष कर अंगनई में हमरे के यहाँ करम में, जितिया में, तीज मन में, आंगन में अंगने आंगन कर चीज है के जनाना मन सदान समुदाय में खासकर अंगना, और कहीं कहीं अखरा कर चर्चा करें बहुत सारा मन सदान समुदाय में जनाना पक्ष कर गीत मन अखरा में तो हमके नहीं लागे कि होवत रहे हो। हाँ, मान सकिल कि पुरुष वर्ग कर जैसे फगुआ मन हो गलक, चाहे उसन जब एक तरह के कली नाच मन होवत रहे तो अखरा जैसन बनात रहे हो, करत रहे हो। ई जनाना पक्ष कर अखरा कर चर्चा में तनिकुन हम जाने के चाहिए। अखरा कहिया है हमरे मन का अखरा में कही बताओ तो? हमारा अखरा एको है गांव गंजाई में कौन अखरा है का? अखरा तो नहीं। अखरा का मतलब है कि नचनी नाचे वाला अखरा रहत रहे, जैसे वो कली नाच करत रहे तो करम जितिया तो हमार अंगना हके। हाँ, अखरा से हमरे कोई मतलब न है, अखरा से अखरा आदिवासी कोई मतलब न। आदिवासी कर के उमन अखरा उमन करम भी गाड़े अखरा में, सरुल भी करे अखरा में, उमन सारा काम करे अखरा में। हमरे मन अखरा में का करी बताओ? करम है हमरे कर अंगना में गड़ाएला, जितिया है अंगना में गड़ाएला, तीज हमरे मन अंगना में करीला, तो हमरे कर अखरा कहाँ काम है? हाँ, बात तो है। अच्छा, अंगनई राग में, अंगनई राग कर कोई उसन जे आपने बहुत कहीं जे आप किसने से गावे का डिमांड करत हो भाई, चाहे आपने जे के गावन बहुत ज़्यादा अंगनई में कुछ वैसन जनाना पक्ष अंगनई कर देखो, अंगनई में ये तो पहर पहर कर है बुझली, लेकिन ज़्यादा रास ये सब भिनसरिया में लगेला। अच्छा, जैसे अरे रे के रे भाई के रे मारा लाइन बान गोई पिया बिन कैसे रहब, ये भी राधिके भी रह के। अच्छा, के रे भाई के रे मारा लाइन बान गोई पिया बिन कैसे रहब, सबक पिया घर रे दुआरे, सबक पिया घर रे दुआरे, मोर पिया गेला परदेश गोई पिया बिन कैसे रहब, के रे मारा लाइन बान गोई पिया बिन कैसे रहब। जब हमारा ही लड़िकाया बोधा, जब हमारा ही लड़िकाया बोधा, तब पिया रहा यो गरी गोई पिया बिन कैसे राम, के रे मारा लाइन बान गोई पिया बिन कैसे राम, ना पिया आवाय ना पिया आवाय ना पिया लिखी भेजाय, ना पिया भेजल संदेश गोई, पिया बिन कैसे रहम। के रे मारल नैना बान गोई, पिया बिन कैसे रहम। ई सब गीत है अच्छा, भिनसरिया का। अब भिनसरिया अंगनई अंगनई कर में जैसे पहिल संझा, अदरतिया, भिनसरिया, बिहुनिया, प्रभाती, पुरुष पक्ष में भी ऐसन कुछ बंधन है का? ऐसन गावे कर प्रचलन है का? गावे ना उसनो, पुरुषों मन में गावे ना। अच्छा अच्छा। उसन है, लेकिन देखो ये सब जेमन ज्यादा जेमन नाच देख कर रहे नी उ मन के ज्यादा ज्ञान हुई। हाँ जे जेमन मतलब अखरा में खेल है। हाँ हाँ। हमारे उन तो अखरा में खेल नखी, हमारे उन तो वहे में से जे अखरा कर चीज रह सके स्टेज में चढ़ाए के एखन उके हमारे उन तनिकन बचाए लागल ही। हाँ नहीं नहीं, बिल्कुल। हाँ, बिल्कुल है सब में, उकरो में है, वो थे उसन। अब अपने से विदा लेवे से पहले जाते जाते एक रंग कर सुनब, रंग कर गीत मर्दानी झूमर के दू लाइन और रंग अपने कहले मर्दानी झूमर बाद रंग लगाए के जरूरी है। मर्दानी झूमर, ये भी राधिका भी रहे। अच्छा। भवना से, भवना से त्यागी प्रीता मोह माया जगरिता, कोन देशे गेলাই पिया मोर भाई, उर बीचे उठाता अंदोल। कोन देशे गेলাই पिया मोर भाई, उर बीचे उठाता अंगो। जब से बियाह भेल सुख नाम सब गेल, बिरह करता अति जोर भाई, उर बीचे उठाता अंगो। कोन देशे गेলাই पिया मोर भाई, उर बीचे उठाता अंगो। यह झुमर सब है। और इकर बाद जैसे रंग कह रही तो इकरे में रंग है हेरी लो सजानी, ई भवप्रीता कर रही है। अच्छा। ए जे इकर पहले अखन जे गाली झूमर ई रहे मृत्युंजय नाथ शर्मा। अच्छा, जे नागपुरी कर पहिल महाकाव्य भी लिखा। हाँ, जयनाथ। हाँ, जयनाथ कवि। और एखन जे रंग है ई है के भवप्रीता जी कर। हेरी लो सजानी ए सुखरा जानी, दासिलो सपिनी सामान बंधु मोरे बाम, कलपे बला प्राण बंधु मोरे बाम, कलपे बला प्राण, डासिलो सपिनी सामान बंधु मोरे बाम, कलपे बला प्राण बंधु मोरे बाम, कलपे बला प्राण। फूले नाना फूल सौरभे व्याकुल, फूले नाना फूल सौरभे व्याकुल, भंवरा करे गुनगुन गान बंधु मोरे बाम, कलपे बला प्राण बंधु मोरे बाम, कलपे बला प्राण। ई रंग कर हो रंग गेल। हो गेल की। बहुत अच्छा, बहुत अच्छा। जे पारंपरिक संगीत है और आधुनिक संगीत है, जेकर दियो कर जे समावेश है, पारंपरिक संगीत और आधुनिक संगीत दियो अलग अलग चीज है, लेकिन अगर समावेश करल जाए वाद्ययंत्र में, गायन में और नृत्य शैली में करल जा सकेला सर? बशर्ते है कि देखो रोज राइफल है, बंदूक है, सब है, निशानेबाज ठीक न थे तो बेकार हाँ, नहीं हो जी। तब तो बेकार हो जाए। जैसे पहले टोहिला ओहिला रहे, एखन सारंगी देखो, रहे। ओकर ओरे सम्मिलित करे का तरीका भी चाहिए नहीं। हाँ अब हाँ अब रोरे चाहब कि भाई पैड बजात है, मान लो पैड एक नंबर सूट करे बजैया मन इतना हमार छोड़ा मन गुमला के लड़का मन बजाए ना। हाँ हाँ बजाए ना, बिल्कुल बिल्कुल। ऑर्गन के बजाए ना, बांसुरी के बजात है, मतलब लेकिन वह बाप रोरे जे मन इकर ताल मात्रा के नहीं जाने ना। ऊ मन से तो अब नहीं रोरे होई। रांची बटकर कुछ है जो आधुनिक वाला मन है उमन के रोरे कहब तो नहीं नहीं पारबे। हाँ अच्छा, आपने का तो भक्ति से बहुत रिलेटेड गीत है, प्रेम से है, कृष्ण भक्ति से है, हर तरह का है, रामायण महाभारत हर तरह से है। आपने का सामाजिक गीत भी बहुत हमरे सुन ही, जेकर में बेटी छुआ मन कर कम उम्र में ब्याह कर देवे ना, ओकर रोकथाम के लिए चाहे नशा मुक्ति से संबंधित बहुत सारा गीत मन है, सामाजिक सरोकार से संबंधित, समाज के जगाए कर एक बेटी का मन कर जे कमे उम्र में ब्याह हो जाएला और उमन कर जे परिस्थिति जे झेला है ना, सेकर ऊपर आपने कर बहुत सुंदर संदेश गीत है। आधुनिक युग में आए के कहाँ कोई बेटी छुआ सुरक्षित है, वो तो नहीं। हाँ सुरक्षित नहीं है एखन। पहले कुछ नहीं रहे। मोर माए कर शादी हुई रहे यहाँ घर में, मोर बाप एक आय कर अंधा रहे, मोर माए रहबो नहीं कर सक। हाँ एखन कर युग कर हिसाब से तो मोर बाप एक आय कर अंधा रहे और मोर माए एकलौती बेटी रहे, मोर माए कर 4 गो भाई रहे, लेकिन भी मोर नाना मोर माए के यहाँ शादी दे दिलक तो अनपढ़ गंवार लखे मोर बाप रहे, एक आय कर अंधा रहे, लेकिन हियाँ वो रहलक कमालक खाला करे देखो चिन्हा बन छोड़ रही है। अच्छा, अपने कर परिवार में राम प्रताप? हाँ मोर मामा रहे, वो बड़ अच्छा। से छोट मझिला मामा रहे। उनकर गीत मन भी तो बहुत आपने गाए हैं। नहीं पहले तो कैसेट उसेट में गावत रही, जब कैसेट का चलती रहे से। हाँ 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 तो गीतों मन के गावल के भी भुला थी वो सब। हाँ माने झटकी झूरी अच्छा, टाइप कर कुछ गीत याद हुई सर जेकर में आपने के सबसे पहले प्रसिद्धि मिल हुई? करे हाँ महावीर साहू के हमके सुन ही हम एक गाना के सुनबे करब, जैसा जैसा डिमांड शुरू में। नहीं देखो हमार जो तो उसन एक ठो गीत कोनो न खे उसन, मतलब हर गीत तो एक से बढ़ के। हम जितना गीत के गाविल सब गीत माने एक से बढ़ के एक है। और ज़्यादातर हर बार हर चीज़ के सुने खोजन, बरसाइत में प्रोग्राम होल तो एखन जे गाली सब गीत के सुने खोजना, एखन होली में जाब तो फिर सबके भुलाए के कहब महावीर दादा है होली खाली फगुआ चाही, फगुआ चाही। कोनो जगह जाब मांडा तांडा में तो कहबे नहीं झूमे रे, सब जगह सब दिन कर एक से बैठ के एक है। हाँ जैसन भी। अब आपने से विदा लेवे से पहले कोई ऐसा बात जे आपने बताए के चाहे ना, जे हम ऐसा है नहीं कि हमके लागेला कि ई नागपुरी जे हमारे कर संस्कृति है दुनिया सीखला, लेकिन हमें सीखे नहीं पारली। ऐसा तो का के कहती माने एखन तक सीखे नहीं पाली, सब बहुत दूर चल गए सीख के और हम एखन सीखते ही का जने और कितना दिन सीखे के पड़ी। और भगवान करे कि हमके सीखते सीखते हमार टाइम सिराए जाओ। जिंदगी मनुष्य तो जीवन आए है तो सीखते है रहेला, जब तक जीवन है तब तक तो सीखे के कुछ नखे कहे इतने कहे चाहिए कि रोरे मन एखन जे नया पीढ़ी करही जेके भगवान समाज सेवा ले बड़ बना है, जेके समाज बड़ बना है, उमन से हमार आग्रह होई विनती होई कि कम से कम जो नया पीढ़ी है नया पीढ़ी के सुधराल जाए, जेकर से हमरे कर भाषा और संस्कृति और धर्म कर रक्षा हो सके और का कह सकेला। अच्छा, विदा लेवे से पहले एक चीज पूछी ली सर, जे आधुनिक गायक बन जाए चाहे आधुनिक जे संगीत बनाते हैं गावत हैं, वो भी तो नागपुरी के एक तरह का सेवा करत हैं, लेकिन उके आपने कैसे देखा है ना? जे भी करत है उमन भी अच्छा करत है, नागपुरी कर एक तरह का सेवा हुआ उमन कर भी। देखो दुकान में तो तरह तरह का चीज है, उमन कर भी किने वाला है बेचे वाला है, किनत है बेचत है। हाँ बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। लेकिन इस तरह से हमार संस्कृति बहुत ज़्यादा अगर आधुनिकता का स्वरूप लेते जाए तो आखिरी में यह बोल देती कि हमारे घर ये नागपुरी समाज है भारी संकट में पड़ जाए। हाँ काले कि अगर संस्कृति नहीं बची तो फिर हमरे नहीं बचब। और जिस तरह से अगर आधुनिक तो बहाव है वो तो हर समय आज हमरे आधुनिक ही जे हमरे पुरखा रहे से मन आधुनिक रहे होई और जे आवे से मन भी आधुनिक होवे, लेकिन समय कर बहाव के हिसाब से चले है, लेकिन आपन जे परंपरा से के बचाए जरूरी है। ये आपने संस्कृति के बचाना बहुत जरूरी है। अगर संस्कृति है तो हमरे ही। नहीं हमर जेकर से पहचान है, पहचाने मिट जे तो फिर रोरे यहाँ आई जी रांची से यहाँ नागफी निकाले आही, एगो हाँ। पहचान है के नहीं। बिल्कुल बिल्कुल। हमार भी एक सोच है सर कि जे कवि मन है, चाहे जे साहित्यकार मन है, जे वादक मन है, जे गायक मन है, जे पारंपरिक संगीत के जिया है ना, कुछ आधुनिक फॉर्म कर भी हैं, से मन के हम लाने का प्रयास करत थी, सोचे थी कि एक डॉक्यूमेंटेशन हुए, उमन का दस्तावेज बने और आवे वाला पीढ़ी के एक संदेश भी जाए कि इस तरह का दस्तावेज है, हमारे एक आदमी मन इतना इस तरह का चीज़ मन के लायक है। देखो हमरे घर जे अपन जे हमर जे कर जे परंपरा जे संस्कृति है वो माने अगर 10,000 साल से पहले से रहे, एखन 10,000 साल रही और आवे वाला दिन में भी 10,000 साल रही। ई नागपुरी जे हमार अपन जे हाँ। परंपरा है ई रही। लेकिन आधुनिक वाला जे भी गीत गावे मन मेला जब दोसर के सुनाए के लिए गावे ना, वो मन अपन घरे गावे न के गीत के नहीं जोन गीत के मेला जतरा में गावे हुचुड़ हुचुड़ जे कोरुआए न मन मेला में, ओके अपन माए बेटी बहन जग मन वो गीत के गावे का का गाना है जब तुम दूसरे को सुनाते हो। अपना माँ बहन को घर में बैठ के गा के सुना तो देखते हैं, जैसे हमरे खन गावत थी नहीं भाई। हाँ। उन्हें बेटी है, उन्हें पुतोह है, इन्हें सब है। हाँ, फिर भी बिंदास होके गुल करके गावत हाँ, है। बिल्कुल बिल्कुल। वो गीत को अपन घर गाय के सुना, फिर देखो तो मैं कितना अच्छा गीत है। अरे कम से कम जो जोन चीज अपने आप में खराब लागत है कम से कम ना गावा। माने अपन क्या गले स्वार्थ साधे के लिए माने एकदम अपन मर्यादा के एकदम नखे ना गिरावा, पॉपुलर होए के लिए इतना नीचे मर जावा कि माने अपन कोनो ना बाचे। हाँ, जैसे सर आपने के बहुत बहुत आभार कि आपने इतना समय दे ली, आज दिन भर समय आपने से ले ली। जाए से पहले एक लास्ट कोई गीत एगो सुनाए दो आपने का, फिर आपने से विदा ले भी लिया। बहुत बेस। फिर एक राधिका गीत विरह में सुनाए लगे, चूंकि वो और गीत तो दोसर हमार जो है भी नखे। जीवा करे जीवा करे का घरे नाराहती गोई, छूटते ना छूटे माया प्रभु के संगति युध सामहय सुरति युध सामहय सुरति। हर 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 हाय, छूटते ना छूटे माया प्रभु के संगति युध सामहय सुरति युध सामहय सुरति। डासाली से जिया पलंग बिछाली गोई, डासाली से जिया पलंग बिछाली गोई, जागी के रहली हम सागर राति युध सामहय सुरति युध सामहय सुरति। हर दया छूटते ना छूटे माया, हर दया छूटते ना छूटे माया प्रभु के संगति युध सामहय सुरति युध सामहय सुरति। चलो धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद सर कि आपने कर जो गायन शैली है और जो गायक गायक गावे कर जो तरीका है, हृदय के तो पिघलावे करेला। जे आपने कर जो शैली है, जो मिठास है, वो तो पूरा जग जाहिर है। और सर कर जो गीत है पूरा झारखंड, असम, बंगाल और जहाँ जहाँ हमरे कर आदमी मन रहे ना, वहाँ बहुत प्रचलित है। बहुत इनकर गीत के सुने ना कैसेट्स कर माध्यम से, आजकल यूट्यूब कर माध्यम से और लगातार सुनते आए हैं। ऐसा कलाकार जो पारंपरिक कला में अपने आप जीवन निछावर कर देवत हैं, रात दिन नागपुरी कर विकास ले सोचत है। सरकार के भी इस जैसन कलाकार मन के प्रोत्साहन ले कुछ उपाय करे के चाही। और मन कर चूँकि आर्थिक स्थिति कभी भी कलाकार जो पारंपरिक कलाकार हो है ना, से मन कर आर्थिक स्थिति कहीं ना कहीं गायन, वादन और नर्तन कर माध्यम से ही चलेला, नृत्य कर माध्यम से ही चलेला, हुआ जे इनकम होलक। तो ऐसन जे कलाकार हैं, जे प्योर आदमी हैं, जे प्योर कलाकार हैं, जे के पारंपरिक चीज मन के हियाँ कर इतिहास कर, संस्कृति के हियाँ कर जे पुराना पुरातन इतिहास के बचाए के लाइन है एखन तक और बढ़ाते बढ़ात हैं, से मन ले भी समाज के, सरकार के विशेष ध्यान देवे के चाही। इतने अपने मन के हमरे कर बातचीत कैसन लागलक अपने मन जरूर बताब। महावीर सर के कतना अपने मन जाने ना, और फिर हमरे बहुत सारा बात करे कर मन रहे और करब। एखन तो सिलसिला शुरू हुई है, आवे वाला समय में और अगर आपने मन कुछ उसन पूछे के चाहे ना तो जरूर कमेंट करके बतावें आपने मन। और हमारा एक प्रयास है कि डॉक्यूमेंटेशन करे कर, एक दस्तावेज तैयार करे कर और आवे वाला समय में नागपुरी करे जे कवि कलाकार मन है उकर एक मोटा दस्तावेज तैयार हमारे जगन हुए। ये उम्मीद और विश्वास के साथ आपने मन कर प्यार दुलार रहे के बनते रहे, मिलते रहे। तब तक लागे ना आपने मन के जोहार करती। सर आपने के बहुत बहुत आभार, जोहार, जय हिंद।